संगवारी हो, आज हरे 10 तारीख और आज हरे करवा चौथ। तो आप जम्मो संगवारी मन ला करवा चौथ के बहुत सारा शुभकामनाएं संगवारी हो। तो संगवारी हो, आज बहुत स्पेशल दिन है, तो आज बहुत स्पेशल होही। तो आप मन ह ब्लॉग में बना रहू और ब्लॉग ला एंजॉय करू संगवारी हो। और देख सकथो, मैं ह अभी मतलब 5 बजे के उठ गे रहूँ करीबन, है ना, और नहा वहा डले हूँ, पूजा पाठ भी मैं ह कर डले हूँ संगवारी हो। अब जब सूर्य देव जी भगवान जी आही ना, फिर ओकर बाद मोला जल चढ़ाना है। तो अभी टाइम है थोड़ा से, तो अभी मैं इस साइड दे पूजा पाठ करती हूँ शंकर भगवान जी की। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में बने रहो और आज के ब्लॉग ला एंजॉय करो। अरे मोला मेहंदी लगाए में बहुत कंझट लगत रहिस हे, तो मैं अलवा जलवा इसने लगाऊँ संगवारी हो, देख सकथो अलवा जलवा इसने, काहे खाली मत रहे, हाथ सूना मत लगे, इसे कहिके, है ना। संगवारी हो, मैं अभी बनात हूँ सब्जी और सुबह के 6:30 करीबन हो चुके और अभी मैं यहाँ सब्जी बनात हूँ संगवारी हो। और ये साइड आप मन ला दिखात हूँ कि अभी का काम चलत है हमारे यहाँ तेला। अरे हो, अभी एदे छबई पुता वाला काम चलत हे, चाचा अभी करत रहिस हेवे एदे, और दुकान गे हेवे ओहा कुछ सामान लाए बर। तो देख सकथो एदे पूरा अभी काम चलत हे संगवारी हो। एला जितना जल्दी हो सके उतना जल्दी एदे एला कंप्लीट करत हे, काबर कि चाचा भी अपन अभी का नया घर बनाए हे, त ओती भी काम वगैरह करही संगवारी हो। तेकर सेती जल्दी से आज आके सुबह सुबह मस्त काम ला करत हेवे एदे। छबई बस करही संगवारी हो, फिर बाकी तो सब हो चुके हेवे। तो एदे अब पानी वानी डालना, तो हमन डालबो एला पानी ला। और एदे अभी पोछा वगैरह मैं नहीं लगाए हवों, काबर कि ये जो छबा जही ना ओ साइड हा, फिर ओखर बाद में हाँ पोछा वगैरह लगाहूँ संगवारी हो। संगवारी हो, अभी समय होत हे 11, 11:30 हो गे संगवारी हो। मैं खाना भी बनात हवों और हमर चूल्हा जो रिहिस ना, गैस चूल्हा संगवारी हो, तेहा पूरा सड़ गे रिहिस हेवे। और तीन ठन चूल्हा वाला रिहिस ना, ते पूरा सड़ गे रिहिस हे। और एक ठक बस जलत रिहिस हे और दू ठन ह नी जलत रिहिस संगवारी हो। तो ओला बनवाए बर लेगे रिहिस हेवे। तो वहाँ जो बनवैया हे, ते कहिस हे कि वो पूरा सड़ गे हे, अब एकर मतलब बन नहीं सके, अइसे कहिके। तब नया वाला लात हे संगवारी हो, कैसन वाला लात हे, तेला आप मन ला देखाहूँ। अगर आप मन भी तीन ठन गैस चूल्हा वाला खरीदत हो ना, तो देख के खरीदू, काबर कि ओखर जल्दी ही मतलब खराब हो जाथे संगवारी हो। और वैसे भी 3-4 साल कम से कम चल गिस ओहा ना, चले बर चलिस हेवे। लेकिन ना ओखर चौथा साल वाला दिन में पूरा ओखर दू ठन हा जो है ना गैस के चूल्हा, ओहा ना जलना बंद हो गे संगवारी। सिर्फ एक ठन बस अच्छा से जले और बाकी हा तो जलबेच नहीं करे। तो आप मन भी अगर कभी भी खरीदू त देख के खरीदू, या फिर वैसन वाला खरीदना ही मत, वो ठीक नहीं रहे। ओहा सिर्फ दू ठन स्टील वाला जो रहिथे ना चूल्हा, ओला खरीदू संगवारी, वो सबसे बेस्ट रहिथे। तो चलो संगवारी, बने रहो आप मन ब्लॉग में। अउ कौन से वाला गैस चूल्हा लात हे, तेला आप मन ला मैं दिखावत हूँ। तो ये दे लात हे संगवारी हो, खिलेश पकड़ के। आय, रख ना। तो ये दे संगवारी हो, नया वाला चूल्हा लाए, अउ एकदम अच्छा है यहाँ। ये देखो, सबसे अच्छा रहिथे, मजबूत रहिथे। संगवारी हो, मैं साइड अभी चावल बनात हवों और ये दे देख सकथो, चाचा सुबह टाइम आए रहिस हेवे, तो ये पूरा काम ला करके गिस हे। ये दे छबई वगैरह के काम ला करे हे संगवारी हो। अउ बहुत सुंदर दिखत हे, पूरा साफ करे हूँ मैं हा। ये दे एला पूरा पोछत ओछत रहूँ ना, पूरा दीवाल वगैरह में सीमेंट वगैरह लग गे रहिस, तो एकदम थकासी असन लग गे रहिस हेवे। ये दे देख सकथो, मस्त सुंदर ये दे हो गे हेवे। और नीचे हा पोतई वोतई होही ना, तब अच्छा दिखही। अभी तो फिलहाल एक थोड़ा अच्छा नहीं दिखत हेवे। ये दे देख सकथो। तो संगवारी हो, हमर यहाँ आए हे गैस चूल्हा नया वाला, तो मैं सोचे हूँ चलो नया वाला आहे तो मस्त पूजा पाठ कर लेथन अइसे कहिके। तो स्वास्तिक वगैरह मैं बनाए हूँ, देखो ये दे, काबर कि नया रहिथे तो शुभारंभ करना चाहिए संगवारी हो पूजा पाठ से, है ना। ये भी हमर घर के हिस्सा बन जथे, खास कर ये दे गैस चूल्हा जो हमर हमेशा साथ देथे संगवारी हो। हाँ संगवारी हो, मैं आप मन ला बोलत रहे हूँ कि सोनिया बहन जैसे सेम खरीदे अइसे कहिके, तो मैं भी हाँ वीडियो देखे हूँ, तो मोला भी लगिस अरे सेम हो गे अइसे करके। तो कोई दिक्कत नहीं है, कोई बात नहीं है, है ना। साड़ी सेम हो सकथे, लेकिन चेहरा तो अलग अलग होथे ना, सब कोई के तरीका अलग अलग होथे संगवारी हो, लुक अलग अलग होथे, कोई अलग तरीका से पहनथे। तो आप मन ला शाम कन देखे ल मिलही संगवारी हो, मैं कैसे टाइप से तैयार हूँ तेला। और का तैयार होबे संगवारी हो, अलवा जलवा होबे एकदम, एकदम फैशनेबल, एकदम ज़्यादा मेकअप वेकअप वाला तो नहीं रहा है ना, ऐसी सादा सिंपल ऐसी होथों मैं हा तैयार। तो आप मन ला देखे ला मिलही। और अभी मैं हर रिया घर हवं, आप मन ला बताओं ना, तो देख पूजा वूजा के तैयारी करत रहिस हे, तो कैसे टाइप से करना है ऐसे कहिके मोला पूछत रहिस हे, कुछ चीज ला भुलाए वुलाए तो नहीं हो ऐसे कहिके। तो हाँ संगवारी हो, अभी मैं हा जहूँ घर, और घर में मोला भी बनाना है सूजी पूड़ी, तो सब चीज के तैयारी भी मोला करना है। तो मैं रिया यहाँ आए रहेंव ऐसे थोड़ा से पूछे बर बुलाए रहिस हे त। तो चलो संगवारी हो, मन ह बने रहो ब्लॉग में और वीडियो ला अंत तक जरूर देखू। तो संगवारी हो, मैं अभी बनाए के चालू कर डले हवं सूजी ला और भूंजत हूँ अभी मैं हा। और ओ साइड टमाटर, आलू और भांटा कटा के रख डले हूँ संगवारी हो, काट के रख डले हूँ मैं हा। ये दे, अब आप मन ला देखात हूँ मैं हा। संगवारी हो, हमन नया गैस चूल्हा में शुरुआत करे हन मैं सूजी ला भूंजे के, और मस्त एदे स्वास्तिक वास्तिक पूजा पाठ करके एकर शुरुआत करे हूँ संगवारी हो गैस के। तो अभी एला मैं हा भूंजत हूँ सूजी ला, फिर ओखर बाद बनाना है चटनी टमाटर के, फिर बनाना है संगवारी हो पूड़ी, और ज्यादा कुछ नहीं बनाथन, बस उतना ही बनाबो। संगवारी हो, अभी ये हा मोर काम में हेल्प करत हे कार्तिक, मोर छोटे देवर हा। अभी मैं हा मुंह कान नहीं धो संगवारी हो, सीधा एक ठा शाम कन पूजा करे के टाइम तैयार व्यार हूँ तब धो ऐसे कहिके। और मौसम ह फेर एकदम गड़बड़ा खराब हो संगवारी हो। दे, अब पापा ह लात हे संगवारी हो मीठा लीम के पत्ती मस्त धो के लावत हेवे। देख सकते हो संगवारी हो, हमेशा इसने काबर करथे भगवान एकदम। देखो ना, ये पूरा मौसम ह कैसे हो गया अंधियार दे, हाँ दे। अब का करना चाहिए अंधियारे हे त? कुछ उपाय बता सकते हो? चांद कितना टाइम आ सकता है? 10 बजे। एक काम है, भिड़ा दे कि कनवा कनवा करत हे हम। कार्तिक संगवारी हेल्प करना भी बहुत जरूरी है। मैं अभी टमाटर वमाटर काटत हूँ। अबे थोड़ा भुंजा के है, अबे देहे हुए बर डालहूँ। हाँ, भाग ते है, भाग जले। यो, इमन ला मैं हा काम में भिड़ा दे हूँ। ए साइड पूड़ी, ए हलवाई बनात हे दोनों के भाई हा। अउ इखमन के काम हरे पूड़ी ला, का बोला, चपकना अउ तलना। ए साइड दे हमर नया गैस चूल्हा में शुभारंभ करे हो संगवारी हो मैं हा। ये दे, हमेशा चटनी बनात हे वो। अब ये दे देख सकते हो, खरखरात हे एकदम। काबर के मैं प्याज नहीं डाले हो ना, मिर्ची अउ हेल भूंजत हो संगवारी हो, आलू ला त। ए कार्तिक, कार्तिक। हाँ, एकदम खरखरा गे जी। तो ये साइड ये काम वाम करत हे संगवारी हो। ओकर बाद मैं हा तैयार व्यार होहूँ, तब तक पूड़ी हा मस्त बन के रेडी हो जा रही। कार्तिक कहाँ है जी? और भजिया भी बनाए थी, बता दे। और भजिया भी बनाने वाला। वो लेकिन ओला हमन अपन खाए बर। अपन खाए बर। दोनों को एक बार। हाँ, दोनों के बस बर बनाबो, ऐसे कहाथे। ले भाई, चलो ठीक है। तो संगवारी हो, मैं हा रेडी हो चुकी हूँ और ये दे ऐसे रेडी हूँ संगवारी हो, अलवा जलवा। और ये साइड पूरा पूजा के सामान यहाँ पसा के रख देवे, मतलब रखे रहे हूँ। पापा मन भी पूरा तैयारी वैयारी करे में बहुत हेल्प करी संगवारी हो। मैं थक गई हूँ एकदम, काबर के नीचे से ऊपर आवत हूँ ना, तेकर सेती। तो चलो संगवारी हो, पूजा पाठ स्टार्ट करथन। साइड देख सकते हो संगवारी हो, पूरा तैयारी हो चुके हेवे। अब एकर पूजा करबो, कथा पूजा। ए दे, चलो त संगवारी हो, पूजा पाठ शुरू करथन। संगवारी हो, पूजा पाठ संपन्न हो गे हेवे और ए साइड पापा मन अभी पूजा करत हे, पापा, दादी और साइड मम्मी हा और मोर पति देव जी आवत हे संगवारी हो, अभी करही। लाइव आए रहिसे तो साथ में पूजा नहीं कर पाना मैं, तो ये दे अभी पूजा पाठ करही संगवारी हो, अखिलेश भी और बाकी हमन सब कोई कर डरे। आज तो कार्तिक कथा। ये दे, आवे साइड कार्तिक भी हवे। ए ह चांद देखे के काम करत हे, कतिक झन निकलही अइसे कहिके। कैसे कार्तिक? हाँ। चलो संगवारी हो, स्टूडियो में आ गए। का एकदम गर्मी लगत रहिस। अब एला मैं हा गुलाबी पहिना होता है, भी पहिनी ऐसे कि मेला गुलाबी पहिना हो संगवारी हो। भैया अपने बिल से निकल आया तथा छोटी बहू से पूछने लगा, "बेटी, क्या बात है, तुम रो क्यों रही हो?" छोटी बहू बोली, "आज करवा चौथ है।" नाग को छोटी बहू पर दया आई। नाग ने कहा, "बेटी, तुम घर चलो, मैं अभी करवा लेकर आता हूँ।" संगवारी हो, पूजा पाठ संपन्न हो चुके हे और बस अभी इंतजार हे चांद आए के। तो चांद कितना टाइम आही ओकर पता नहीं संगवारी हो। तो मैं ए साइड लेगत हूँ पूजा पाठ के पूरा सामग्री ला और दू ठने हे रसगुल्ला तेला लेगत हूँ अभी ला, है ना, खिलाही ता कुछ मीठा खिला के उपास तोड़ना है ना, त ए दे। और अभी जाहूँ मैं ऊपर में, मम्मी पापा मन ऊपर में चले गए संगवारी हो। तो संगवारी हो, मैं हा मोर पूजा पाठ हो चुके हे पूरा कंप्लीट और मैं अभी ऊपर जाके तैयारी करत रही हूँ। और देख सकते हो, मैं हा कुछ ऐसी तैयार हों संगवारी हो, अलवा जलवा। कैसे दिखत हे आप मन हा कमेंट करके जरूर बताहू। और आप मन के तरफ चांद कितना बजे आइसे ते भी ला आप मन हा जरूर बताहू संगवारी हो। अभी तो फिलहाल 8:45 हो चुके हे, लेकिन अभी चांद नहीं आए हवे। तो हमन इंतजार करत हन। कैसे जी? इंतजार करत हन हमन हा। इंतजार करत हन। अउ अभी नहीं आए तब तक फोटो वोटो खिंचा लेथन ऐसे कि फोटो सेशन चल रही है। हाँ, चलत हेवे। तो चलो संगवारी हो, जाथन ऊपर में, अउ मम्मी पापा मन अभी ऊपर में चले गए हवे। तो देखथन कितना टाइम आथे चांद ह। और टाइम चढ़ाना है। ये कर रहे हैं। नहीं, वो यार, ना। सही में दिखे नहीं, लाइट ला बंद कर तो खिलेश। हाँ, दिखिस, दिखिस। इतना बार चंदा नहीं दिखत का खिलेश, बता। और नीचे देखो ना, दिखती है। आज कैसे लाल दिखत चंदा? तो एक बदली करन हरे ना, पानी थोड़ा पिला दी। पानी थोड़ा पिया। पानी। ज्यादा मत पिए रहो। अब तो एक नंबर दिखत है। एकदम मस्त। रुक ना जी। ये लाल वाला में धर दे, तीन खवा दे। क्या? अब वो एक नंबर दिख, मस्त, नारियल कतका फोड़हू? चलो। अभी फोड़े नहीं तो लेकिन उपहार ला, भेंट ला, भेंट स्वरूप उपहार जो ला हो आप मन। फोड़ दो कैसे? हाँ। हाँ, देखो। तो संगवारी हो ए दे, मम्मी ला मैं देत हूँ 16 सिंगार और सुंदर से साड़ी। ओ। हाँ। संगवारी हो, मैं हा चांद ह देख डले हूँ और अभी टाइम कितना होथे? अभी करीबन 9:30 हो चुके हे संगवारी हो और मस्त, हाँ, जल्दी आइसे आज चांद ह, तो बहुत अच्छा खुशी होत हेवे कि ये साल बहुत जल्दी आइसे कि, कैसे पापा? मैं बताया नहीं, 9 बजे चालू होथे चंदा मामा। हाँ, तो पापा बोले रहिस तो सही होगे संगवारी और बहुत बहुत धन्यवाद चंद्रमा भगवान ला। हाँ, ए साल मस्त दिखिस हे और मस्त लगिस भी हे। और यकीन भी नहीं होत रहिस हे कि जल्दी आगे ऐसे कि, कैसे मम्मी? अब मम्मी चलो जल्दी करो, जल्दी करो। काबर कि ना वो टाइम संगवारी हो, हाँ, लुका जी ऐसे कि के ना मम्मी जल्दी करो ऐसे करके बोलत रहिस हेवे। काबर कि वो टाइम हमर रहे ना पिछले टाइम, तो सही में थोड़ा सा देखे, फिर ओकर बाद वो पूरा ढक के रहिसे, तो ये बार वैसे नहीं होइसे। तो संगवारी हो, बस वीडियो ले यहीं तक रखथन और चलो अभी खाना वाना खाबो। खाना वाना नहीं खान अभी हमन, हाँ, ये दे सब कोई मन हा मोर वजह से इंतजार करत रहिस संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला बस यहीं तक रखथन। जल्दी मिलबो नया वीडियो में, तब तक ले मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।